इसे सिंध तार के फकाऊंगा। असली नाश की जड़ तो या सै, इसमें आदमी एक बार बड़ ज्या सै, उठण का नाम ए कोनी लेवै। सुणै सै के? ओ कुंभकर्ण की बुआ, देख ले जो सुणदी हो तो। उठ लिया के बेटा? माँ की भी आवाज कोनी सुणदी होगी तन्नै? तन्नै बोलूं हूँ। कूद के पड़ै सै इबे, आवाज मार साजी जमा नी सुणाई दी। परेशान करण लाग रहे हो। खड़ी हो, बकवास कर रही है, घंटा हो गया। दिमाग में दिक्कत है के? ठंड लाग रही। के है? ठंड लाग गई तो ये फूफा चलाणा जरूरी सै तन्नै? बाहर सो जा यार कूलर आगै, ना तो हटा दे इसका स्विच नै। के बात है, न्यू बताओ, के टाइम हो गया? 5 बज लिए हैं। मैं माड़ा मोटा हांड आया हूँ, एक्सरसाइज कर आया हूँ। तो मन्नै उठ के करण लाग रहे हो तम? अरे सवेरे सवेरे ब्रह्म मुहूर्त में उठना चाहिए आदमी नै, परमात्मा के नाम लेवै, माड़ा मोटा बुड्ढे की सेवा करै, काम नै संगवावै, जोत बत्ती करया करै, घर में बरकत हो, लक्ष्मी आवै। बुड्ढे भी सुत्ते हैं, उठैं के जब आप उठ लोगे। अरे तू भी सो गया के? सुत्ते हैं बुड्ढे, दो माँ कुआड़ां नै तोड़न हो रही है। हो ले खड़ी। टाइम के हो गया? जुल्म करी जमा। 5 तो बज रहे हैं। तू 5 बजे दन लिकड़या हो सै। तो माँ नू गेट खटकाण लाग जाएगी, शर्म ही कोनी। तेरै दो मारूंगा धोळ, बकवास कर रही। शर्म की के बात है, तो रोज का काम सै माँ का, बता। तो माँ मन्नै क्यों दुखी करण लाग रही है? माँ की आदत है तो। बखत तै ठावै तो दुखी होगी है, न्यू होया करै कोई दुखी? खड़ी होके बाहर चल, भूंडी लागण लाग रही पड़ी ओड़ बरती। के सोचेगी माँ? सरकै कोनी नै, आँख ना मिचै इबे, तन्नै बोलूं सूं भागवान, क्यों जुल्म कर रही सै? बेरा नी, पाछला दिन में के सूरी सारी थी के तू पड़ी पड़ी सुस्ताए जावै। गेट तो खोल लेगा, इब जाके झाड़ना पड़ेगा। अरे शर्म ए कोनी के, कितने रुक्के मार लिए। उठ ली माँ, आवै है। उठ लिया है। वो न्यू बता, और दूध की डोली दे दे मन्नै, 2 किलो लेणा, बढ़वा 1 किलो। 1 किलो फालतू का राखी है, 3 किलो देवेगी। ठीक सै, तो ले। हाँ। दे डोली जा। उठती कोनी के महारानी या? उठ ली यार। के उठ ली? एक तो यो गैस चूल्हा ल्या के धर दिया भाई तन्नै, अर मन्नै चलाणा कोनी आ, मेरै चा की लाग रही आग। हाँ माँ। बेटी, हाथ जुड़वा ले, बखत तै उठ्या करै, घर की लिछमी हो बहू। माँ, 5 बजे कौन उठ्या करै? तो तम के करवाओगे इब, न्यू तो? चा बणा दे मेरे खातर, अर फेर चाहे उल्टी सो जाइए मेरी बेटी, अर मन्नै वो चलाणा कोनी आंदा गैस चूल्हा। माँ, फेर नू के नींद आया करै उसी। इब चा बणाऊंगी, 10-15 मिनट उसमें लागेंगे, फेर के मेरी आँख लागेंगी? फेर बेबे, रात नै पी के सो जाऊं के चा सवेरे आली? हैं? तू तो इसा काम कर रही है, अक चा बणानी पड़ेगी, आप बणा ले, ये के सांग सै? माँ, मन्नै नू थोड़ी कही आप बणा लेगी, पर गैस चलाणा ही सीख लो, के इसमें कोई मंत्र थोड़ी पढ़ने। ना, ना, मैं तो बळ के मर जाऊं, जान प्यारी लागै मन्नै तो। एक लुगाई मर गई थी, नू ए बुड्ढी चलावै थी, ना मन्नै दिखै ना भाळै। फेर नू ना कहियो अक म्हारा ढूंढ काला कर दिया, मैं तो ढासरे ले आऊंगी अर अपने चूल्हा में बणा लूंगी। फेर माँ, के हो जाएगा, आधी एक घंटा लेट पी लेगी तो? इब माटी का आंगण भी कोन्या, किते खुला भी कोन्या, चूल्हा घाल ले तो सारा घर काला हो जाएगा। अर फेर किमे अमृत थोड़ी है यो, किमे फायदा तो करती कोन्या। ए, फायदा नुकसान तै तन्नै के लेणा सै? डॉक्टर नै भी बंद कोनी करी मेरी चा तो। अर फायदा तो ये सोणा भी कोनी करै, जो पड़ी रहै ऊपर पाछा करै। माँ। हाँ, कित जाई बेटा? किते ना, मेरी ढब्बण धोरै गई थी। अच्छा। मेरा तो जी कोनी लगता, मैं बुला लेने प्रिया नै। हाँ ए बेटा, एक बात बता। 15 दिन होए हैं ब्याह नै, क्यां तै जी कोनी लगता तेरा? कदे रहे तो कोनी माँ एकले। सासरे घाल लेंगे, तो ये तो बुलावांगे। फिर तू फोन करके बूझेगी अगले, जब्बे तो घालेंगे, क्यों घाल देंगे? आए, मैं न्यू सोचूं थी, इब सामण लागेगा, कोथली भी दे आवांगे अर उसनै भी ल्याए, पहला सामण सै। अरे माँ, बुला ले दो चार दिन, मेरा कोन्या जी लागता। एक बात और बता तू, अर तू भी और किते ब्याही जागी जिधर? जब मैं उसनै उड़ै बुला लूंगी। सासरे में कोई कोनी आण दे जाण दे, ठीक सै? कदे घणी राजी हो रही हो। अर एक बात और बता, तेरा यो प्लान तो नहीं हो रहा कदे वा फोन फान कर दी और न्यू कह दे, फेर माँ न्यू कह दे, बेबे तू ए जा आ। हाँ माँ, तन्नै सही याद दुआ दी, तू मन्नै ही खंदा दे। बावली हो जाएगी, जवान छोरी नै पराए घर में ना घालूं। ए माँ, ठीक सै, छोड़ सारी बातां नै। तू बता, वा काम कर लेंदी होगी उड़ै? सासरे में भले भले कर ले बेटी। आहो, आड़ै तो किते नी टाट काट्या करती वा। वा चक्की में ना करै थी, आड़ै सर रह्या था। सारा तो मैं कर ल्यूं थी, थोड़ा घणा बचा था, तू कर ले थी, उस पर जोर ए कोनी गेर्या आपां नै। पहली बेटी थी, वा लाडली थी, लाडली तू भी सै, न्यू ना सोचिए कोनी लाडो, फेर भी ना, वो का नी करै, जेठा बाळक घणा लाडला हो सै। मेरी बेटी, तू भी बहुत लाडली सै मेरी। पर न्यू कहा कर बेटी, सासरे में जाके ना भले भले काम कर ले सै। अर एक बात बता, काम कर ले जिदे उसकी सासू का आज तक बुलाणा आया सै? ज्याए तै तो मैं पूछूं थी कि फोन भी ना आया है आज तक। हाँ तो बस तो बेटी सारे निभा रही है। तो फिर मन्नै भी सिखा दे माँ सिलाई सुलुई। सिलाई का के करेगी तू? पार्लर का काम सीख ले तू। मेरे कोन्या पल्ले पड़े ये काम है, मैं तो सिलाई ही सीखूंगी। सुन, सुन, तन्नै बताऊं, सिलाई में तो आँख फूट जाएंगी अर पार्लर में आँखां का इतना जोर कोनी पड़ता बेटी। सही है ना, पड़दा ना, मेरी सज जागी, ढाळ सर ब्याह दियो, मैं घर का ही सीख लूंगी बस, और कोना करती मैं। तो घर का एक काम करिए। रोटी बना रखी है? सारा काम कर रखा है, तड़के उठ के ना, तड़के गोबर गेर के आइए अर पाथ के आइए। गोबर कोना गेरूं। अच्छा, ऐसा घर में ब्याह दियो जिसे डांगर ना हो। तेरी ये चलेगी जमींदार, हाँ, जमींदार का घर देखांगे। सुणै सै के? लिकड़्या नहीं बे। सरकै कोनी बे, लुगाई का सांगे कोनी समझ में आंदा मेरे तो, त्यार ए कोनी होई, इतनी बता। बेरा है बेटा तन्नै, जाओ तो है, इसकी माँ नै समझाइए, इसनै किमें लखण देवै रोटी टुक्का का, उठण बैठण का, किस टेम सोया करै, किस टेम उठ्या करै। के समझाणा हो था? अर इसकी माँ नै खुदे लखण कोनी पावैगा। अगर लखण होंदा तो 20 साल की बेटी करके ब्याह पहले ही दिया करै लखण तो। इसे घर के पावेंगे, बात तो तेरी भी ठीक सै। हाँ। बोले सिक्का बाप घर कर आप घरों काम सै, के बेरा किमें सीख्या सै के ना सीख्या सै किमें। इन्नै सीख्या है बस नहाणा धोणा अर गिरकाणा, काम करणा नहीं। के करणा सै भी रटण की कहे, मैं तो कहूँ रटण की जरूरत कोनी, अगला अगला है जी, वहाँ मिलवा लूंगा, फिटवा दूंगा, और के होया करै। किमें लखण देवै तो छोड़ आइए इसकी माँ, अर नहीं तो गैल ले आइए। अच्छा, इतने साल की आज ओड़ जोड़ होगी, जिब तो इन्हें किमें आया कोनी ना, और 2 दिन में ट्रेनिंग लिया होगी उड़ता है, किसी पागल बात करै सै माँ तू। ट्रेनिंग तो मैं 4 दिन में दे दूं उसनै, फिर या लखण देवै भी मेरे पै। रहण दे तू। मैं तो इसी खींच दूं, जुकर जंती में चांदी खींच्या करै सुनार। बात नै बिगाड़्या ना कर, डट जा, घणी सुनारी बणन ना माँ तू। ठीक है। हो जाने गुजारा, घर बिगड़ जा, खामखा खींचा ताण में। ठीक सै, तेरा घर बसा रहै, मैं क्यां नै बिगाड़ूं भाई। केले ले जाइए 2 दर्जन तो, आराम चल रहे, 1 किलो आम ले जाइए। एक एक चीज ले जाऊं, उड़ै फ्रूट बेचण जाऊं मैं, बता। उल्टी बात करै तो सै। फिर 2 दर्जन केले न्यूए हों के? 1 दर्जन केले ले जाइए, 1 किलो आम ले जाइए, दो चीज हो जाएगी। एक फ्रूट का तो सोण होया करै, एक चीज ले जा, पल्ला इतना होया करै। भाई, खामखा अगले पै खर्चा पड़ेगा बेमतलब में, न्यू मानना है भाई, इतनी चीज ले आया बटेऊ, तो 500-700 फालतू दिया इसने। के फायदा इन बातां में? आस पड़ोस में देणा पड़ जाया करै, छोरी का बटेऊ आया। ठीक सै। ना तो खाली जाया करै किसे घर, ना आया करै, अपणे भी आओ जब केले लेके आइए। हद कर दी वो लुगाई ने। पल्ला बांध दे इनको। कोनी लिकड़ा संगार इसका। सुणै सै। बहुत बढ़िया करया बेटा, फोन करदे लेके आ गया। कई दिन हो गए थे, जमा जी उठ रहा था मिलण नै। मिलण मिलाण आली तो कोई बात कोनी जी, कहोगे जिबे ले आऊंगा। ना, न्यू तो मन्नै विश्वास था, कहंदे ले आओगा। अर वा निक्की भी कई दिन हो गए थे करदे, माँ बेबे नै बुला ले ना, बेबे नै बुला ले ना, मखा ले। पर माँ जी, थारे तै एक बात करनी थी मन्नै। छोड़ इन बातां नै, न्यू बता, चाय पियोगे, ठंडा पियोगे, के पियोगे, न्यू बता दियो मन्नै। ठंडा तो कोनी पिया करूँ मैं, चाय पी लूंगा मैं तो। निक्की, तो जीजा खातर चाय बणा अर सट दे लेके आ। हाँ, ये बता, के कहो थे? के कहूँ था के इन थारी बेटी नै माड़ी मोटी समझाओ। समझाऊं? के समझाऊं? 9 बजे तै पहले मैं सोती कोनी, उठा घर में। अरे। तो चढ़ाई राखी थी, मन्नै बेरा था। ले बेटा, ले, चाय पी ले। न्यू बताओ, नाश्ते में के खाओगे? कचौरी मंगाऊं, समोसे मंगाऊं, घर आए बना दियो आलू के परांठे? थारी इन बातां नै तो म्हारा मुंह बंद कर राख्या माँ जी। न्यू सोच के चुप हो जा हूँ। थाम मेरी इतनी खातरदारी करो हो, फिर थारे आगै के शिकायत करूँ उसकी? बेटा, पांचों आंगली एक सी कोनी होंदी। अर अपणे या देख, निक्की 4 बजे उठ ले सै, सारा काम करेगी, गोबर बुहारी, इन सब किमें। मन्नै तो सुत्ती नै चाह देवै है बेटा। निक्की की तो बात ए न्यारी है। निक्की, आ चाह चीनी इतनी गेरी थी, तेरे हाथां तै मीठी होगी इतनी। बहुत मातबर हो जीजा, मेरी बेबे में के कमी है, इसी बताओ। मन्नै बेरा के, के कमी है। पिलावां भाई, पिलावां। देखो, पाणी पिया बेचारा कबाड़ी आ रहा बाहर ना, जा। धर्म होगा तन्ने सुथरा बेटा दिया घड़ा में तो गिलास भर के न। ठीक सै माँ जी। ले मन्ने दे दे बेटा, ले मन्ने दे दे। कोई ना। ना, ना, ले। पर नू पूछूं थी, छुट्टी लेके आए होगे, आज तो डटोगे? मन तो कोन्या था रुकण का, पर माँ जी थामने मजबूर कर दिया रुकण नै मैं। सेवा इतनी कर दी, आज तो मेरी साली के हाथ की रोटी खाऊंगा। फिर तो ठीक सै बेटा। अर शाम का खाणा देख तू, चूरमा खाओ, हलवा खाओ, अक खीर बणावां, बता के चाहिए? सारा सामान आप निक्की नै बनाणा। और निक्की नै तो सारा काम सीख लिया, प्रिया जाए पाछे सिखा दिया मन्ने। दिन रात का फर्क सै प्रिया में अर निक्की में तो। एक लाडला बालक हो जाया करे, अर एक काम धंधा ला दिया, मन्ने भी अक्कल लागी। अक छोरी नै काम सिखाणा चाहिए। हाँ, सही बात सै माँ जी, सिखाणा चाहिए। नहीं तो अगले का उलाहना मिले, खामखा गाल खावैं माँ बाप। हैं? बात सही। इब नू बता दे बेटा, के ल्याऊं तेरी खातर? ना, कुछ नहीं ल्याणा जी। हेलो, अरे भाई, आज कोनी आंदा। हाँ, आज तो बस उस राड में लोट मारांगे। ना, घूंट घाट तो कोनी, नाम ले रखा मेरी सासू ने। तो 20 बै कह रखी भाई, मेरे लत्ते ना पाड़्या कर। ओहो, के धराड़की करण लाग रह्या बेटा? इस सोमी ने जमा खून पी रख्या सै। के कहवै? ये लत्तड़ां नै मैले कर अर फका दे है, बता, पैर के ना छोड़ दिया, ड्राई क्लीन करवाणा था, बता। कोई बात नहीं बेटा, तेरा छोटा भाई सै, के दूसरा सै? मैं नू कहूँ किमे ध्यान भी बहू नै लिया जाके, कै दिन हो गए गई नै। ड्यूटी पै तै आए पाछे ले आऊंगा। आए पाछे कौन सा टाइम रह जाएगा? 5 बजे तो तू आवेगा, आके कपड़े बदलेगा, चाय पाणी पीवेगा, के टाइम रह जाएगा? ये मैं चले आ जाऊंगा 5 बजे। आज रुक आऊंगा उड़ै, और क्या होगा, इसतै फालतू सवेरे आ जावांगे। रुकणा कोई जरूरी ना होंदा, फिर तड़के ड्यूटी पे कौन जागा? ड्यूटी तो रोज जन जा सूं माँ, अर ससुराल में तो करीब जा हूँ। इसा के पा गया बेटा ससुराल में, घणा ए चा चढ़ रहा तेरे तो रहण का। मैं नू कहूँ कसूती गजब की सेवा हो है माँ। मेरी सासू, मेरी साली नू भाजी भाजी हांडै। छोड़ण गा तेरी बोड़िया नै। सुबह गा था 4 बजे रेस मारण, और बड़ा दूध का गिलास और लाडू घाल रखे थे बेसन के, चार लाडू, जी सा आ गया। बहुत घणी पूछ हो मेरी तो। जिते पाटण हो रही तो वो लाडू खा खा के ना। और? अरे टिंडी घी भी गेरै दूध। अरे टिंडी घी कुण गेरै है दूध में तेरे? लासी में गेरा करें। क्या दूध भी गेर ले हैं। टेस्ट का है ना बेरा ही ना तो माँ। ये गेरा करें बावली हुई छे। फिर तो तू टाळा कर भाई, एक बारी मन्ने जाण दे। माँ, मैं जाऊंगा। हाँ, ठीक सै बेटा। दिमाग खराब हो रहा, तू जागा बता। ये बात यार, ना। तेरी ससुराल, मेरी ससुराल न्यारी न्यारी है भाई। जमा बिल्कुल न्यारी न्यारी है भाई, इस मामला में कोई समझौता नहीं। ना, एक बारी दूध में टिंडी घी गिरवा के मैं पी के आऊं बहुत बड़ा गिलास। अरे रहण दे, पेट चाल जा तेरा, दूध पाट जा, टिंडी घी खट्टा हो यार। मैं पी लूंगा दूध ने। कुण बेवकूफ टिंडी का दूध का मेल करया करे? इन्हें छोड़ी और हर बार नहीं जाऊंगा। ठीक सै बेटा, चल्या तो जाइए, फिर तेरी ससुराल कोनी, तेरी तो मौसी लागे, वा सासू थोड़ी लागे। फिर क्या हो गया, दूध तो पीने चला जाऊंगा। हाँ, ठीक सै, यो चल्या जागा भाई। घणा बाबूजी बनने तो रहण दे, यो कोट मैला करया था ने, इन्हें ड्राई क्लीन नया ला दूंगा, ठीक हो जाना दे। तू नया रहण दे, इन्हें साना साफ सुफ रेडी करवाए पाइए, मैं जाऊंगा, ठीक? तू इतना होगा, इतना मैं जा पाऊंगा। ले मौसी, कति मजा आ गया। मैं तो कहूँ बाबा हजीम गया मेरा तो। और जो तन्ने चावल बनाए थे ना आलू मटर गेर के, दिल गार्डन गार्डन हो गया मेरा तो कति। और किमें ले लेंदा बेटा, थोड़ा खाया खाणा तो। इतना पेट मेरा था ही कोनी जितना आज लिकड़ रहा है। बहुत घणा खा लिया मौसी, मन्ने तो कति मजा आ रहा है। बस थोड़ी देर पड़न दे बस, फिर सो और जाऊंगा ना। अब 5 एक मिनट बाद थोड़ा चूरमा और ले आइए मौसी। 5 मिनट बाद? 5 मिनट बाद। मैं तो अब अभी चलना माँ, सारी पैकिंग हो गई मेरी। अच्छा। और रोटी मैंने ली खा। हाँ बेटा। निकल जाओ बखत बखत नू है, रोटियां का टाइम तो पहले मैं भी पहुंच जाऊं। देख ले बेटी, मत न्यू कुछ आज डटे रहन दे, तड़के चल भाभी, जाइयो। मेरी बात सुने, इब्बे कौन चाल ले? देवर नू देखना, इब्बे रास्ता भी घणा लंबा पड़ा है। और जै माँ जाऊंगी और सासू रोटी बनाओगी तो बड़बड़ कराएगी। देख मेरी बात सुन भाभी, मेरे तो लागे उरे जी, मेरे तो कति ठाठ हो रहे हैं मौसी। और तू नू कर, तू जा, मैं बाद में आ जाऊंगा। मैं जाऊं, तू बाद में आ जाएगा? न्यू थोड़ी होया करे बावला। सीधी बस लग गई और घर ना उतरेगी, जांदे ही। मेरे बिना तू आड़े के डटेगा? चल घर ने। ना, मैं कोनी आंदा भाभी, मेरे तो जी लग गया उरे, और मैं तो उरे खाऊंगा और सोऊंगा मौसी। मन्ने किमे ना कहिए ले, मजा आ रहा कति। तो बेटा एकली क्यूकर जाओगी या? चली जाएगी। इन्हें बेरा बस का, सीधी गुहाण जाओगी बस। बस का तो बेरा है, पर देवर तू खड़ा है। कोई ना बेटा, तू समझा रहन दे। भाभी। मौसी समझा ना इसने तू, मैं उरे काम कर लूंगा एक दो, अर थाम मेरे ती घी दूध दे जाओ। काम की तुम्हारे के जरूरत सै, हमें माँ बेटी कर लें काम की तो। जोहड़ पे ले जाऊंगा भैंसा ने, अर सांझ ने बस मेरे ती थाम एक कटोरी घी दे दियो, अर चूरमा बना दियो। वो तो सारी चीज कर देंगे। भाभी समझा कर तू। हाँ, तो मैं कद नाटू, घर तेरा है देवर। हाँ। देख ले बेटी, बता तू। तो मैं भी जो ना ही जानता तो मन्ने तो जाणा ही पड़ेगा। चल, तन्ने मैं बिठा के आऊंगी तो फिर। हाँ, बिठा। बस में भी कौन बिठा के आओ की? मैं तो ये पेट भर गया, मेरे पे कोन चाल्या जावे, मैं तो लोटूंगा थोड़ी देर। तो तू काल तो आ जाएगा। काल की काल देखा है भाभी, इब तू है जा। ए बेटी, चल, तन्ने बिठा आऊं, नहीं तेरी सासू के फोन आवेंगे, उलाहना मिलेगा। डट्या रहण दे दो चार दिन। मैंने तो बालका की ढाल जिद कर ली, बता। निक्की वो पाणी लाई थी, कड़े गया वो पाणी? मीठा लग गया था मन्ने तो। दीख रिया उड़े तेरा पीछे। ले दे भाभी। चल बेटा। चल माँ, बैग लिया। चल। लिया। आजा बेटी। माँ, हाँ। आ ली के प्रिया? आ ली, के लिया है तू? सही काम हो गया, मटर मशरूम ले आया हूँ, सब्जी बनवाऊंगा ढंग की, सब्जी खाए कई दिन हो गए। बनवा लिए, तने बनवा देगी पकान। बेरा 3 घंटे हो गए आई ने, चा की भी कोनी बुझी, अरे वो आटा उसणन लाग रही सै। तो फिर पहले हम रोटी पानी बनान दी होगी माँ, के बात होगी? अच्छा, चा पानी कोनी पीनी याद रहंदी के? पीनी तो है अगर चा पानी भी, पर कोई काम पहले हो जा, कोई पाछा हो जा, के पट मेली पड़ा है, चा पाछा बना देगी। हाँ, तू तो उससे की मेर लेगा, क्यों जमाना खराब आ रहा है भाई, तेरा कसूर कोनी। छोड़ ना माँ, तो जमाना ही बात है, घरां डट के आ रही है, तने बढ़िया पकवान बनाए खवाओगी। हाँ, खा लिए तू भी, जाए तो मुंह धो के आया है के? माँ, 5-7 दिन में किमें तो सीख के आओगा, उसकी माँ तन्ने बेरा कितनी लायक सै, और उसकी बेबे सारी चीजें ही ठाठ रहे, सब किमें तो बनाना आवे है। ठीक सै। मेरी सासू तो इसी इसी बात नाम ले, पाछला जन्म में लुगाई थी के। फिर आपां क्या खातर खर्चे करां, उनके चाल पड़ां, इसी बड़ाई लाग रहा तारण। चाल पड़ां उनके, आइडिया तो सही है। तैयार बैठे तू तो, बस कहने की देर सै। खाओगी कि सूखी खाओगी, न्यू बता दे तू ही। तने बेरा रोटी चूर की खा करूं, दांत कोनी। हाँ, तरी ले जम्मा तू, लाल कती। सुना सै के? दो माणसा की दाल बनानी है। सुना है। ये कुकर इतना बड्डा, मेरा तो। खा गई तू? ना, भूत आ गया मेरा, मैं कोनी पहुंची उन पे। अरे भूत, भूत है किसी बात कर ले। मटर ले आया हूँ और मशरूम का पैकेट है, बढ़िया तरी वाली सब्जी घोट ले। कई दिन हो गए, मैं तो जीना हराम। बस, बस, ये अच्छा कोन लग रहा। कुकर मैंने तैयार कर रखा है, फट दे एक टमाटर काटूंगी, एक प्याज काटूंगी, दाल में बढ़िया वाला छोंक ला दूंगी, बात खत्म। तो दिमाग खराब हो रहा है के? अरे कै दिन हो गया आड़ा चटनी रोटी खांद्या ने, और माँ ने कल भी दाल बनाई थी, परसों भी दाल बनाई थी। तो फिर इब आज और खा लियो, मेरी इतनी आसंग कोन्या, इस खातर मेहनत बेरा कितनी करनी पड़ेगी। कदे किमें ग्राइंड करो, कदे किमें ग्राइंड करो, सौ ढाल के इसमें मसाले पड़ेंगे, इतनी आसंग कोनी। कोई बात कोनी, मैं स्वामी ने कहूँ, स्वामी करवा दिया मदद थोड़ी ही। स्वामी के आड़ा है? तो? उड़े रुक रहा है मेरे घर ने। तेरे घर में रुक रहा है? और? फिर तू किसके गैल आई है? एकली आई हूँ मैं तो। आया ही तो कोन्या, बालका की ढाल जिद्दी कर ली, न्यू बोला मैं तो आड़े ही डटूंगा दो चार दिन। बड़ा बेहुदा खानाबदोश रहे, भेजा था लेने खातर, उड़े के करे हो? हेलो। हरीश भाई। अरे के करे सै तू उड़े? आया कोन तेरी भाभी गैल? के करूंगा भाई, मेरा तो जी लाग रहा है यार। अच्छा। सुणे, वो न्यू कह है भाई, दुनिया में कलयुग है, कलयुग है। तेरी ससुराल में जन्नत है भाई। मेरा कोन जी करता ना का यार, सबेरे छोले, सांझ ने चटनी, और सबेरे फेर कढ़ी, और दिन में फेर वो चूरमा, और फेर घी, और फेर दूध। अच्छा रे। मैं तो, मेरा वजन बढ़ गया 10 किलो 2 दिन में। बढ़िया सेवा बाज रही है भाई फिर तो। ठीक है, ठीक है। अरे मैं तो कहता ही भाई, अपना काम कुम कर लियो ना हमें। ठीक, ठीक। मैं डांगरा लेके जा रहा हूँ, क्या है? एक आधा काम करना पड़ा यार। ठीक। कुछ एक्स्ट्रा मिल जाए। सुन, मैं जाऊँ सोमी ने लेण खातर। सोमी ने लेण जाऊँ? 5-7 साल का बालक सै के सोमी? और फिर उसने आणा ही था तो मेरी गैल क्यों ना आया? जब तक उन्होंने बोला मैं 4-5 दिन रुक के आऊंगा। अरे उसके पथरी का दर्द उठ गया, लेण तो जाणा ही पड़ेगा। स्याणी देख, जमा टसकण लाग रहा था ना, बोला भाई आणा पड़ेगा। जमा मर लिया, मैं तो ग्लूकोज चढ़वाऊंगा और कई ढाल की दवाई लेनी पड़ी। चलो तो फिर गाड़ी में तो चलोगे, मैं एक बार फिर फेट आऊंगी। ना ना, मैं जाऊँ, बस में जाऊंगा, गाड़ी के बेरा हमें जरूरत पड़ जाए। हमने क्या जरूरत पड़ेगी रात रात में? सो जरूरत पड़ जाए। अरे ले मशरूम, तेरे तो बस किसी ने कोनी बनवानी, उड़ा निक्की बना लेगी। तो उड़ा भाई का दर्द उठ रहा है, मटर मशरूम लेके जा रहे हो? तो फिर उसको पेट पे पतीला धर के थोड़ी बनानी है, तो चूल्हा बनेगी गैस पे। तो अभी उड़े के काम सब्जी का, उन्हें लेके आओगे? इनका के बहम हो रहा है उड़े जाण का? बावले तो नहीं हो गए ये? बता, घर में इसी के चीज कोना जो उड़े पावै इनने। मैं तो टमाटर की चटनी रगड़ दूंगी, को दाल बनाती नहीं। ले मौसी, यो फोन मंगाया था तने। हाँ, ले। HD combo का है यो। लिया है बेटा? हाँ। ठीक कर दिया। अरे ओ राजा रैंचू। बेटा। अरे हरीश भाई, आजा, बैठ जा। जकोई खोपड़ तू, आड़े पां गाड लिए तने, उड़े वा तेरी भाभी बीमार हो रही। फिर तू रह यार, दुआ देंदा दवाई दुई ने। सारे काम मेरे पर सौंप रखे था, मेरा जी लाग रहा है, उरे भाई, मन्ने अगली गई नाट नु बोली, तेरे गले ना जाऊं मैं। मेरे गले कौन जाऊं? निक्की, ले, मटर मशरूम ले आया हूँ। घोट दे, बढ़िया तरी आली सब्जी बनाइए। हाँ। स्वाद। और ठीक से ना तू दाऊं? हाँ, मैं तो ठीक हूँ जीजा, आप बताओ। मैं भी सही हूँ। इसने बढ़िया सब्जी बनानी आवे है। और यह तो बनाया करे सब्जी। अरे, सब्जी सब्जी तो देख लेंगे पाछे भाई। तरी आलू की सब्जी भी इसी लगेगी, जणु के बना रखा है। मैंने को लहसुन की साबत पोथी के रहा है, कति मजा आ रहा है उरे तो। अरे, साबत पोथी नहीं, तेरा सांस की बीमारी हो रही है, घरा डग ले। अरे, तो तेरी लागे वा खान देना, उसमें ताकत आओ। देख, मैं सही हो गया, उरे रह के। तारी माँ ठीक से बेटा? हाँ, जमा ठीक से जी, परमात्मा की दया है। प्रिया ठीक थी? जमा सही थी, जमा। ना, उसको थोड़ी दिक्कत हो रही, स्वामी ने याद कर रही थी। अच्छा, अच्छा। मेरी फोन बात करा दे रे। भाई, अगली नाटगी, नु बोली, मेरा देवर ने खंदा दिए, मेरा गले तने बेरा 36 का कड़ा रहा है, मेरी तो बनती कोनी ना। और तू अपना घरा खांच दे भाई, घर ने संभाल लिए तू। ये 2-4 दिन मैं रुक जाऊंगा उरे। मैं कौन जाऊँ भाई उरे, मैं दो तीन काम और रखे हैं, ये काम करूंगा। और वे मेरे ते दूध भी बांध रखा उनने। के इतना आड़ा चाकी रहनी है इनकी? अरे ना, पड़ोसिया के वे दूध देवा मने रोज यार, उरे भी दूध मिला मने, उनके एक दो काम करने रह रहे बाकी। और जीजा आपके गेल बनाए सदैगी। सदा तो बनाएगी, करू के फिर वा। मैं कोनी जांदा भाई, कदे तू मेरे चक्कर में आ रहा हो। अपना रोटी पानी खा और तू लिकड़ ले फटाफट, फिर अंधेरा हो, देख 6 बज गए। अच्छा। और ये तो गहरे टाइम हो गया, वो फिर तो डटे जाऊं। डटेगा तू तो भी। तमने कौन कह बेटा चले जाओ, आप तो डटो आड़े। फिर तो धंधा है कौन जी आपका? और के? ना तू आजा डट जा, सवेरे चला जाएगा मौसी हो। घर ना कोई कोनी भाई। और सवेरे की सवेरे देखांगे। सही कहा है। की कोई पसंद हो तो बता दिए, बस स्वामी ने छोड़ के ना। न्यू क्या तो कहे बेटा, स्वामी में के कमी है, जे किम काम धंधा लाग जा तो। घणा कामल आदमी कोन्या यो, 70 ढाल की बीमारी से माँ जी इसमें, मैं जानू इसकी बीमारी है ना। 70 ढाल की बीमारी कोनी, 70 ढाल के बिजनेस करता हूँ मैं। हाँ, सवेरे फोन लिया 10 का, रात ने फोन बेच दूंगा 20 का, तने बेरा इस बात का। रहन दे, किसी बुड्ढी के बाले फैक्ट्री से तेरी करे बकवास। तन्ने तो कदे की मैं देखा है कोनी भाई मेरा काम। या टोपी तो काढ दो जी, या तो भूंडी लागे। ये तो ले जिद का सिर पर धरे बैठा है। या तो नु मान, नु मान निक्की नु को पूछी ने बांदर ने कड़ा छोड़ आया। ना, ये घाम लागे था, ज्यादा पर रहता। और वो नाटक आ करता, उस पर का लागा था, मतलब जब मैं भूंडी लाग गई, फिर माई भी इसके आड़े बेइज्जती करूंगा, ससुराल में अच्छा कौन लागूंगा माई। ए बेटा, थारा है भाई से, किमें कह ले, छोटा से। मानता कोनी, छोटा करे तो बाप बनना हो रहा है। मैं तो आज का 5 बजे कह ली जावे घरा, जरूरत हो रही घरा तेरी। आड़ा ही मोर बनाओगा। मैं जब कह दी मेरे तो काम है दो चार उरे, मैं आ जाऊंगा आप पे। बता मेरी की बहू बाट देखा उड़े। तेरी तो बहू से यार, उड़े ब्याह रख्या, ठहर रख्या, उरे मैं संभाल रहा हूँ। यो भाभी का है ना घर से, उड़े तुम संभाल रहे हो। जमाए नालायक से, बोलण का है ना बेरा। हाँ, तू तो बना बेटी। सब्जी सब्जी तो शाम ने खा लिया हर माँ जी, बाकी कई बार होगी, इतनी बार में तो बनाना शेक, मैंगो शेक आ जाया करदा। अरे बे बना था बनाना शेक, पी गया मैं सारे केले। सारे शेक दगा के रज कोई, सारा ही पी गया, बछड़ू था के तू। चाय बनवा दूँ बेटा। चाह चू तो मैंने छोड़ रखी है जी, देखो मैं बताऊं। ठंडा पी लिए तो। ससुराल में आके भी चाय पीऊंगा। अरे फूक दे ठंडा ने। तो बेटा जूस बनवा दूं आम का। हाँ, जूस बनवा दे। निक्की, तेरे जीजा खातर आम का जूस बना के ल्या। अरे गेर लिए निक्की, काजू कुजू गेर अगर तू। खूब बढ़िया जूस बनाना हो इसने। कोई बात ना। ले, मैं मदद करवा दी। बनाए दिए निक्कू। जा, थोड़ी वो चेरी और गुरवा लिए जा। जा रे। बनवा ले जा। और के? मदद करे अगर माड़ी मोटी किसे का रुके तो, तो भी स्वामी जमाने ठल्ला हो जाए से भाई। ना, कर ले काम तो। कर ले है के? हाँ, कर ले काम तो। पड़ोसी भी सराहवत है। फिर तो ठीक से, बाकी सराहने का शायद कोई नहीं, उन्हें कम्मा हाय है वो। ना, सारे नु कहते, अक पीरिया का देवर बहुत अच्छा है, हमने भी काम ना नाटता। आए, हाँ। प्रिया, और इसको न दिखण लाग रहा सुबेर का, ना वो उड़ गया, वो खेल कूद करया करे। तो वे घर न सही कोनी, जब दिखेंगे कड़े तै। घर न कोनी? के बात है? वे तो कल ही चले गए थे मेरे घर ने। वो स्वामी जा रहा है, उसका पथरी पाथरी का दर्द उठ गया, फिर बोला मैं भी जाऊँ हूँ, ये फोन भी कोन उठाण लाग रे। पथरी का दर्द? और तन्ने बताई भी कोनी मेरे तै। तो माँ, रात ने तो तू सो गई थी, फिर के चिंता दे, और मन्ने नू होगी थी, मखा रात ने उल्टे आ जावेंगे, पर वे आए कोन्या। आज चिंता के होती, माँ बाप ने बतावा नहीं, यो हो गया। तो माँ, मैं कहण तो लाग रही, मेरे भाव तो रात ने उल्टे आवे थे, पर इब आए कोन तो मैं के करूं, इब आ जाएंगे थोड़ी बहुत देर में। ठीक सै, फोन मिला, आए क्या तै कोनी। फोन कोन ठा रे, थम मिला लो तो थारे फोन तो ठावें तो। स्वामी तो हूँ कोनी आया, और फिर पाछे तो ये चले गए, मन्ने के बेरा ही। ठीक सै, मैं मिला। रोटी खा ली? खा ली। वो चटनी भी रगड़ राखी, आलू की सब्जी ना खाओ तो चटनी गेल्या खा लियो, मन्ने बेरा आलू कोन खाओ। ए, खा लूंगी। मुंह बना के जागी, इनतै तो राजभोग बना बना दे दियो। पथरी तो मैं बनाऊंगी इनकी, ज्यादा चौधरण हो रही किमे। न्यूए कोनी बताऊं घर में के हो रहा सै, बेरा कोनी के चाल चाल रही सै ये। मैं फोन मिला लूं एक बार। हेलो। माँ। हाँ। के कहवै है? अरे के कहूँ थी, के हो गया छोरा का? कित पथरी होगी उसकै? ए माँ, किते कोन्या पथरी हो रही, जमा 100 का 100 सही सै। पथरी तो उड़ै म्हारे नै उड़ै हो जा म्हारे दोनों भाइयां के। मतलब? मतलब के, चाह का भी टोटा हो रहा उड़ै। तन्नै बेरा कोन्या इसका पीरिया का, किमे बना के देवै ना और ना भूखे तसाए हांडे जावां, म्हारी तो आतड़ी कड़मण लाग ली। अच्छा, झूठ बोल लेके गए तम? और तेजाब बणन लागी पेट में, भूखे मर जाएगा, किमे खाण नै देंदी ना पीण नै देंदी। फिर उड़ै मिला है? मैं नू कहूँ माँ, तू भी आड़ै आ जा, कती नू गजब की सेवा बाज रही है। अच्छा। हाँ। बता, इतनी सेवा कर रहा है? जमा कामल, जमा मेरी साली तो भाजी भाजी हांडे जा है, मेरी सासू तो नू मारै 100-100 काढ़ काढ़ के ना, 200-200 के नोट, कदे फ्रूट मंगवावै सै, कदे खाण का, पीण का, जमा नू मौज हो रही है। अच्छा रे, फिर मेरी तो और भी घणी चौधरण की तो सेवा घणी करेगी। तू तो उसका जमाई हो गया, और मैं कद कद जाऊं, मैं भी आऊं हूं तो। आजा माँ, जमा खुश हो जाएंगे तो माणस नै देख के बहुत राजी हूँ मैं। तो भाई, मन्नै घर कोनी पाओगा, अड्डे पे पा जाइए। हाँ, तू फोन कर दिए माँ, आ जांगा लेण तन्नै मैं। ठीक सै, या आई। आजा। बेरा ना कित रहगी। आगी के? मैं तो आगी हूँ, झोला पैक करे, के बात, कड़े की तैयारी? ए, मैं हरद्वार जा सूं, मेरी भाण भाई ले जा सूं। तू बावली हो रही है के? तैयार खड़ी सै। तेरा बेटा भी कोनी घर, नहीं, मैं एकली। बेटा आण आला हो रहा सै, आ जाएगा शाम ताई। अरे मैं तो या गई अर या आई अगले दिन। माँ, तू नू ना करा, उनका आए पीछे चली जाइए। किसी बावली बात करे है, बाट देखण लाग रही है, टिकट कटा ली मेरी। तन्नै मेरे तै बूझी एक बार भी? और बूझणा तो दूर की बात, तन्नै खुद नै नू सोचणी चाहिए, एक बहू एकली है घर नै। ए तो मैं गंगा नहाई हो जाऊंगी, नहाण दे मन्नै। इसे के पाप कर राखे जो तेरा गंगा में नहाणा जरूरी है? हाँ, छोरा ब्याह दिया मन्नै, मैं पाप कर राखे सैं। माँ, तू मान जा, मेरे पे एकली कोन रह जा, इतनी सुन्नेड़ में वो मकान है, मैं वो जी घबरा रहा है, थारा बेटा आ जाएगा सांझ नै, फिर चले जियो। कुआड़ मूंद की सो जाइए कि मैं माँ, गाड़ी में चाल पड़ांगे इकट्ठे। सुन राखी तेरी। किसी चली गई या बुढ़ली, घर ना कोई भी कोन यार। निक्की का फोन, चोखा, थोड़ी देर टाइम पास हो जाएगा। हेलो। हाँ प्रिया, के कर रही है? कुछ ना है, बाहर बैठी हूँ, बाट देखूं तेरे जीजा हर की। मेरा देवर और तेरे जीजा तो जा रहे हैं अस्पताल में, और सासू गई हरिद्वार। अच्छा, यो अस्पताल और हरिद्वार सब किमे आड़े बना दिया थमने तो। तेरी सासू भी आड़े है, तेरा बटेऊ भी आड़े है, तेरा देवर भी। आजा तू भी, तेरी एक कसर रह रही है। आड़े मतलब? आड़े गड्डे सारे। अपने घर नै है? हाँ। ए, मेरी सासू तो हरिद्वार गई है अपनी भाण भायलियां गेल्यां। सब किमे आड़े बना राख्या इनने। तू मन्नै एक बात बता, मेरा देवर का दर्द उठ गया था के काल पथरी का? किते कोनी दर्द उठ रहा, डोंडरे कर रहे हैं सारे। आड़े एक महीना हो गया मन्नै बनांदे नै इनके पकवान। हाय, यो काम के करया तो इनने? शर्म भी ना आई इनने, मेरी सासू भी इसी होगी। झोला ले रही है गैल? सब किमे ले रहे हैं, तो जाप्ता बांध के आ रहे हैं अपना। क्यों कर रहे हैं ये ऐसा काम? इनने शर्म क्यों ना आती? बेटी नै भी पीर में रहंदी शर्म आ जा, पर इनने ना आ रही बेबे। और मन्नै तो बेरा भी कोनी इस बात का। मेरे भाव तो तेरा जीजा तो हॉस्पिटल में है। किते कोनी, इन आके समझा ले जावे, मैं होली इन ते तंग जमा। कोई ना, मैं इब्बा आऊँ हूँ, टाइम दे मन्नै थोड़ा सा। अर ना तो तू भी आजा, टंडा ठेरा ठा के देखी जागी। तू ताने ना मारै घणे, समझ गई? मैं नू कह रही, मन्नै बेरा ही कोनी इस बात का। ठीक सै, आजा। आऊँ सूं। बेटा, मन लगा के काम भी करया करो रे। डांगर बांध दे, पाणी प्या दे, खेत में चल्या जा। ए माँ, सारे काम सुंगवा रखे हैं, आधा तो फालतू तो कर ले स्वामी, बचे कुचे मैं कर ल्यूँ हूँ। हाँ। अर चौधरण, मेरे तो इन्ने का सब किमे, मेरे और सै भी के, ये बेटी ए तो सै, अर का करे, बेटी दे के बेटा लेणा हो सै। और? ये करेंगे जो कुछ करेंगे। ठीक सै जी। हाँ। बढ़िया बात। टेंशन ना मानो माँ जी आप। अरे इब के टेंशन सै, मैं भी तो आगी, मैं सारा काम मैं सुंगवा देंगे जमा। तो आप भी आड़े रहो आराम से, आपकी क्या दिक्कत होती? दो रोटी हम, दो रोटी आप खा लोगे, अच्छा टाइम पास हो जाएगा अपना। अरे आड़े तो जी भी लाग गया है माँ, उड़े तो बेरा कोनी के चिड़ियाघर बना रखा है तूने। इनका तो टाइम पास हो जाएगा, उड़े प्रिया एकली रह गई यार। अब वो एकली रह कोनी बेबे, मेरे के पां कोनी? प्रिया। आगी मैं भी। तू आड़े के करण नै आगी, बता? हम तो चुपे रहो बस। माँ, शर्म ना आई तन्ने भी? और तू के बोले, मेरा पथरी का दर्द उठ रहा है? मन्ने कड़े कही भाभी? ओ, अरे, आवाज तो कही है कोनी। पथरी का दर्द तो उठ रहा था इसका फिर। सारा दर्द और किमे उठ रहा है। अरे बताण के चौरे हो रहे हो बस। दो बियर प्या दी थी, ठीक हो गया यो। थमने शर्म ना आई थोड़ी बहुत भी? थम तीनों के तीनों आके पड़ गए, के बात माँ? कौन सी गंगा बहवै आड़े? तो फिर के करां? एक बात सै भाई, तू म्हारे घर रहण लाग रही, कै दिन की हमने कही किमे, थारा घर म्हारा घर, म्हारा घर म्हारा घर, बता के दिक्कत है इस बात में? और फिर तेरे धोरै रह के भूखे मरां, हैं? भाभी। हाय। भाई थोड़ा ठाडा नहीं हो गया? अरे मैं भी ठाडा हो रहा हूँ। लैटरिन भी तीन-तीन दिन में जाया करती मैं तो, भीतर सूख गया मेरा तो। रोटी कोन दे पो की। के करण लाग रहे हो चौधरण? ठीक कहूँ जी। ठीक है मेरी माँ। चाह के पाणी की क्यां की कोनी इसने, सुत्ती रह सारा दिन। के है ये? हैं? माँ, काम तो करूँ ही हूँ, फिर ये सारे इतने बराबर के हो रहे हैं, इतना इतना की बण्या करे टूक मेरे पर। अच्छा। इतने के हम एक दर्जन है भाभी। ये बाड़ तो बनाए हैं, या बनाण लाग रही निक्की, भाज भाज काम करे। अरे बेटा, मन्ने भी सदा ए काम करे, अर भी करूँ सूं। मेरी उम्र भी तो देख ले, तू तो काल की छोरी सै। तो फिर माँ, उरा तो कितने दिन पार पड़ जाएगी, नू बता ना। म्हारी तो बढ़िया पड़ रही है, हम तो जानते कोनी, या म्हारी पलाथी, अच्छा घी बूरा मिल रहा है, हैं? इनका तो छोरा कोनी, बस। ये दो छोरे दे दिए मन्ने तो, कमावांगे खावांगे, मैं भी आड़े रहूंगी। प्रिया, घर घर का काम है बेबे, यो तो तू करे सकै है, बना के तो खुआ सकै है। माँ, जो थारे इसी किमे मन में थी, तो मेरे तो घर ने कह दो रे। कही होई तेरे समझ में आवे है? कह कह के तो लींड सूख गया मेरा तो। प्रिया, इसमें इनकी कोई गलती कोनी। जड़ै आदमी ने अच्छी फैसिलिटी मिलेगी ना, उड़े तो आदमी जागा। तन्ने क्यों ना करे इनका? बेटा, ठीक है निक्की, तन्ने इनकी सेवा करनी चाहिए, टाइम पर रोटी देनी चाहिए, टाइम पर चाह देनी चाहिए। क्यां खातर फिर ये आड़े भाजैं रे? बेटी, तेरे तो या उम्मीद ना थी, न्यू बेइज्जती कराओगी मेरी। माँ, मान गई मैं, मेरी गलती है, और मेरी गलती की वजह ते ये घर ते लिकड़े हैं। ना तो ब्याह बाद तो बेटी ने पीर में रहंदी हाण शर्म आवे, इनका तो फिर भी सासरा है। मैं अपनी गलती मांगू इनते सब ते, अर आगे तो ज्यूकर ये कहेंगे ना, वो ही खान पान और वाही सेवा पानी होगी इनकी। हाँ, मटर मशरूम लो, कढ़ाई पनीर लो, मटर पनीर लो, जो कहोगे वो ही बना दिया करूंगी। तो इब ताई के तेरा दिमाग लाग रही थी? हाय। कोई ना मौसी, इब समझ गई, वो भी बहुत है। चौधरण। मेरे तो कोन जचदी जी, या कर देगी। माँ, कर दूंगी। मेरे तो 10-10 दिन में कुर्ते धुवैं हैं। माँ, जब तड़के 5 बजे तन्ने चाह नहीं मिले ना, तो तू बेशक तड़के आ जाइए उरे। मन्ने भी सेक मिल जाएगा ना। फिर के मन्ने यो घर पाओ कोनी गा, फिर आ जाऊंगी मैं तो। मेरी बात सुनो जी, आप भी म्हारे गेल चलो इतने दिन। हाँ। ये भी उड़े रहंगे। अरे निक्की ने भी ले चलो। चल निक्की। न्यू अच्छा लागे के छोरी के सासरे माँ कोन रवे है। तो अच्छा लग था। फिर बेटा, के बात होगी? तम तो बेटे मान राखे हो, थारा तो हक बड़ा है। और बेटे मान राखे ना, तो एक बेटा और सै मेरा, निक्की ने और दे दे। वो तो ले, अर इसकी मर्जी सै, प्रिया की मर्जी, ले जाएगी तो।